दो नम नम दो नम नम खा क्या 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 किता है ता किता किता ही धूप किता किता लगा था किता लगा था दो बताओ सीता दो दो ते ते दो पानी पानी दो ना दो किता ते किता ते किता किता जाओ तू हट पे चुप कर जो बोलियो ता दे दो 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 हाँ ना किता किता है दे किता है दे दो हाँ दो हाँ का दिला का है बहुत नहीं से ना किता है दे हाँ मुनी दो मामा लो दबली उमा मामा लो दबली उमा मामा लो दबली কি গো হেত কারে হেত মাতুই দে কারে কিয়া কিদাল দা খেদি গো কিতা আটক দিদে দিতে পারো না করতে পারো মোরও দম দি দিগা দ দ দ দ আদে আদে না খেদে কিয়া টিকা এটা টিকা এটা হ্যাঁ নাই সে দ তাহলে কানে দখা দো কিদা হিদে কিদা হিদে কিদা দাকে দাকে হ্যাঁ হাম খে দে মাম খে দিগ মাম খে দিগ আদা খে দিগ মা দ দ দ দে বললে দ দ তাহে দে দ নাম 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 খাদো কিতাতে দে দিত্তু